चल बे, मैं काबर गुलाब बच्ची खाहां एला बदल के। तहीं ह तो बिगाड़े हस ए पंखा ला कोचा कोचा के पाना 35 मा। चल तो बड़का दाई ले बताहां, कसना हमन गरम म मर गेन, रात भर सुते नइ हन हमन। चल बे नानू, कनपट्टा ल झाड़िहां ना, छुलुक छुलुक मूत डारबे सारा। मैं ही बिगाड़े हंव पंखा ल, मैं ह, देखे सारा। मैं जब चालू करे हंव, तब ले ओ गोलवा गोलवा टिमिर टिमिर किंदरत हे, मैं नइ बिगाड़े हंव पंखा ला, ऑटोमेटिक बिगड़ गे हे। मोर नाम लेही लुहा करबे ना, अलगा के चढ़े सारा। हाँ, मैं तोला नाम लिहां, मैं तोला नाम लिहां, तहीं बिगाड़े हस। पंखा बिना कत्ता भभकत हे, गरम म सुते रहेन हमन। आज रात तक नइ बनही ना पंखा हा, हाँ त फिर छानी म सुते बर लगही तोला। कत्ता भभकथे घर हा, जा बनवा के लान बे पंखा ला, नहीं तो बड़का दाई ल बताहां, तहीं बिगाड़े हस। चुप बे, जादा तापबे ना, ओ पंखा म तोर मुड़ी ल बोथ दिहां, जतका चुंदी झाड़ दिही, ठेकला हो जाबे। का हो जाथे रे, का हो जाथे? किल्ली पोरा मारत हा, दोनों कोई एक जगह बोजा रही हा। अरे टूरा, अभी खेड्डा नइ उठे कस लागत हे, कइसे, काय करत हस? अब बाबा, ओ ना, ओ पंखा बिगड़ गे हे न भाई, तेला मैं बनाहा कहत रहें, उकरे पाना पेचिस मंगात रहें, दे नानू करा, बनाहा कहिके ओ पंखा ला। अउ काय बनात हा रे? चार तो डारे हा, बार बार चालू कर करके पंखा सफा बिगड़ गे, ओला अउ काय बनात हा? बने सुते गरम म। अब बाबा, कइसे गोठाथस वो? नइ बनही पंखा, त गरम म कइसे सुतबो? सफा व्याकुल हो जाबो। कल देखे नइ हस वो, पूरा पसीना पसीना म नहा डारे रहेन। हाँ, त मैं काय करत हा? तुमन तो चाटे पंखा ला। कसना एती नौटप्पा के गर्मी करत हे, अउ ए निपोर के मन पंखा ला बिगाड़ के मढ़ा दे, एक ठा पंखा। लेवा तो, अउ पंखा लेहे लुहा करिहा नवा वाला, नइ लेना हे पंखा वंखा, ओइला कोचे कोचे के बना बुने के चलावा। या, कइसे गोठाथस वो बड़का दाई, एकदम चाटे कस, तोर दहेजी मारिस हे पंखा हा, कतेक दिन ले चलही, ये दे बिगड़ गे अब गा। वाह, मोर दहेजी मारिस त कइसे बिगाड़ देबे कोचक कोचक के। अभी ये पंखा हा 10 साल अउ चलतिस सफा लगा के, कोचक कोचक के बिगाड़ दिया। अभी मोला खुद 70 साल चलत हे ता। अरे ददा रे, पइयां लागंव वो तुंहर दाई ददा के, जो तेला आजे हमर पंखा दे रहिस हे टिकावन म। अउ ये दे आज बिगड़ गे गा, अउ कतेक दिन ले चलही एक ठन नानबुटी पंखा हा। मार सोच 70-70 साल घट घट के चला दे रहे वो पंखा ला, अतका दिन म एक झन आदमी खिया के मर जाय रथे, तोर पंखा अभी तक चलत तेला देख ले। हाँ त नइ चलही त रे, पहली के पुराना माल हे, मोर दहेजी म कई ब्रांडेड ब्रांडेड कूलर पंखा आ रहिस हे, आजकल के थोड़ी हे, फोकट्टी माल सफा। एक घ चलाबे तहाँ उड़ जाथे, आजकल के जिनिस मन ह सफा खइता तुए। हाँ, अबे करिया, तैं? ई पंखा हरे का रे? बतात रहे, बिगड़ गे हे कहिके, सफा गोलवा गोलवा किंदरत हे कहिके। हाँ बे, देख ना, दी पंखा तुए, देख ना, भूत धर दे कहूँ, गोलवा गोलवा किंदरत हे ऑटोमेटिक, सफा बिगड़ गे, ए गरम म नइ सुते नइ सकत हन घर मा। ए पंखा बिगड़ गे ना, फेंक दो ती घुरवा मा, कूलर बिसावा कूलर, एकदम ठंडा ठंडा हवा लागी, एक आध सोझे पंखा म भुलाया तुमन। वाह रे करिया, नी तो एक रात लप लप गोठियात हस। पइसा भरे हमन करा कूलर बिसाबा? दे पइसा दे, कूलर बिसाबो। अबे, अबे भकनन, तो बड़का दाई अब्बड़ डर लागथे बे, तमके तमके करथे। झन डराय कर बे, ओ जनम के एकदम चिचिरहिन डौकी हे। हैं? ए टूरा, काला कहे रे, काला कहे चिचिरहिन डौकी? तोर दाई ला कहे का चिचिरहिन डौकी कहिके, मोला झन कही। आओ बड़का दाई, तहूँ देखथे ना, एकदम कचरी चस। अरे पंखा बिगड़ गे हे भाई, अब कूलर ले लेथन कहत हन त, अउ का कहत हंव मैं हा? दहेजी, दहेजी कहिके लगाय हस, बिगड़ गे ओ दे तोर दहेजी के सामान हा, अब नया ले लेथन गा। अच्छा टूरा, बड़े बड़े गोठियाथस, धरे हस पइसा कूलर लेहे बा, जहाँ धरे ते ले ले। या, ओमा का पइसा लागही वो? जहाँ मंगलू मन के दुकान म उधारी म लेके आ जहाँ तोर नाम लिखवा के। या, तोला एको कनिक लाज लागथे रे, मोर नाम लिखवा के आबे? हाँ तो, जतका सामान तो लागा बोड़ी म लेथस, उहू कूलर ले लेथन गा। तोरे नाम लिखवा के लानिहां मैं हा। जात हंव अभी। अब ओ दुकान के कतका दिन हो गे, मैं उधारी पइसा लागत हंव, सामान मन ले रहे ता, अउ दिही उधारी मा। या, बड़का दाई, तोर नाम म नइ दिही उधारी हो, कइसे नइ दिही दुकानदार वाला हा, बतात हंव मैं हा। अबे नइ लागबे, मोला जानथे दुकान वाला हा, मोला। ओ तो मंगलू तो मंगलू। हाँ, ओ दे, मैं जात हंव बड़का दाई, उधारी म लेके आहूं कूलर ला। जा ता, देथे कि नइ तेला देख पहली, उधारी मा। चल रे करिया जाबो, कइसे नइ दिही उधारी मा। अगा दुकान वाला, हमला देख तो, मस्त मस्त पोट पोट वाला कूलर दिखा तो, जेमा मारे झन पचके झन। या, ओ दे ओतकन कूलर माढ़े हे, छांटा ना। सब कूलर एक नंबर के ब्रांडेड ब्रांडेड माल हे, सब पोट पोट हे, कोनो छांट लेवा। त एक एक मुट्ठा मार के देखन का गा, जे नइ फूटही तिही लेबो हमन। या, कलंक लइका, तुमन कइसे कइसे गोठाथा, उसने कइसे मारिहा? मजाक करत रहेंव गा। एक ठे छोटे वाला कूलर बता गा, जो मस्त ठंडा हवा दे, उसने बता, ज्यादा बड़े नइ ले हमन। ओ दे तो पीछू माढ़े एक ठे छोटे वाला कूलर, देख तो कइसे हे। एला कहत हस, एला तो मैं छांट डारे हंव, एक नंबर हे कूलर हा। कइसे गा? कै पइसा लगाएस ए छोटे वाला कूलर के? देखबे गा, ज्यादा महंगा उंगा झन लगाबे, वाजिब रेट लगाबे, वाजिब रेट। ओ छोटे वाला कूलर के कहत हस? अरे 3000 तो हे गा, एकदम सस्ता वाला, ले ले वही ला। हाँ, का कहे गा? 3000? ई नान बुटी कूलर के? कैसे अजीब गोठियाथस गा? हमन तोरेच करा लेथन तेमा ले हाई फाई रेट लगाथस, हमन ला ठगथस का गा? बने लगा गा बने, 3000 के नान बुटी कूलर के। अरे गुड्डू, ओ कंपनी वाला कूलर हे, एकदम साथ साथ चलही, उकरे महंगा लगत तोला। ओ परपरा ले ले टीना वाला, 2000 में दिहां, लेबे? नहीं नहीं, फोकटी कूलर नहीं लेन हमन। हाँ त बाबू, एक कूलर के 3000 लागही, 3000 ले मैं कम करबेच नहीं करां। ले चल गा, एक कूलर लेके जात हां, लिख ले रही बुड़ती खाता मा। बजार के दिन देबो तोला पैसा। या, काकर घर के बेटा अस रे? नहीं जानत हंव मैं, चिन्हत नहीं हंव। ए वही डोकरी के नाती तो हे गा, नहीं जानत हस? कोन डोकरी के? मैं नहीं चिन्हे हंव। अरे, ओ पारा म रहिथन नहीं गा, खीक बाई डोकरी जानथस? उकरे नाती हंव मैं हा। उकरे नाती हस? वो तो कत्ते कन मोकरा उधार ले लेगे हे, अभी नहीं दे हे पैसा, मैं नहीं देवंव उधार उधार। देख गा दुकान वाला, अभी मोला तेहा उधार नहीं देबे ना, त मोर बड़का दाई ला तो जानते हस, जत्ता पैसा लगत ना, तुहू नहीं दिही, ते मोला अभी उधार दे देता। अच्छा, अच्छा, ले, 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 भाई, ले जा, ले जा। फेर डोकरी मैं जानत हंव, सफा कचहरी बानी हे, ले मैं लिख देत हंव, फेर मोर बाकी पैसा भी नहीं दिही। ले धर रे करिया, चल गाड़ी में जोरबो। ले गा जाथन, नाराज झन होबे। अरे जावा नहीं यार, ओते कन लिखवा लिखवा के सामान लेथा अउ नाराज थोड़ी होस के पूछथे। चल रे करिया। अरे भारी ठंडा ठंडा हवा देथे। मजा आगे, नान बुटी कूलर ते का होगे, फुल सुतरा हे घर मा। मैं कहे रहे ना बे, एक कूलर मस्त ठंडा हवा देथे के, देथे ना। हो बे, नान बुटी कूलर नो हे, भारी ठंडा ठंडा हवा देथे, मजा आगे। अब रात कुन छानी सुतब नहीं लागे, अब ले डायरेक्ट कूलर। बिसा के ले आय का ए कूलर ला, मोला बता तक नहीं हे। ए देख नो बड़का दाई, तोला कहूँ का बताबो, एती आ नो तीर भाई, मस्त ठंडा ठंडा हवा आत हे। हाय रे, कत्ता मस्त ठंडा ठंडा हवा आत हे, नान बुटी कूलर नो हे। कतेक रुपया पड़िस रे बाबू, ए कूलर हा मस्त हे। ज्यादा के न हो, सिर्फ 3000 के। दादा, भारी महंगा पास रे, इतकी बड़ कूलर 3000 के, तोला ठग दिस दुकान वाला हा। मैं जा रहते ना, त वो दुकान वाला बता रहते, 2000 में लेके आते कूलर ला मैं हा। तोला लइका के ठग दिस काय? रान बता साला दुकान वाला। हव बड़का दाई, ओ दुकान वाला मोला कहत रहिसे, तोर बड़का दाई हा अब्बड़ अकन पैसा लागत हे, अभी नहीं दे के के। अच्छा, अच्छा, उसने कहा रे दुकान वाला, रान बतात हंव साले ला। ओकर दुकान में जाबे त, ले ले, ले ले, ले लेवा, ले लेवा। मैं थमा उधारी दुआ के थे, अउ उधारी ले डारबे त, ए हाले। रा बतात हंव बेरा ओ दुकान वाला। हाँ, अरे, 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 बड़का दाई, कहाँ जाथस वो? एती कूलर करा बैठ ना, ठंडा ठंडा हवा ले, ओती कहाँ जाथस वो दुकान वाला करा? ले यार संगी, महू जात हंव घर, बड़ बड़ के निकले हे यार। ले ना ता, चाय नाश्ता पी के जाबे ना, थोकन अउ बैठ। नहीं, नहीं, अब बड़ टाइम के निकले हे, मोरो घर के मन खोजत होही, जात हंव। ए बड़का दाई कहाँ चलिस शाम के, रात हो जाही तहाँ ले। दादा रे गर्मी, लाइट गोल होगे काय? ए दादा रे गर्मी, हाय, पूरा भभक गे। कत्ता भभकत हे, लाइट गोल होगे काय? नवा नवा कूलर ले हन, बने घर म सुतबो रे कहिके छेतका के। एती निपोर रात के लाइट गोल होगे, उल्टा भभकत हे। हाय दाई, सफा कुहक मरत हे घर ह, लाइट गोल होगे का रे? हाव, फिर से लाइट गोल होगे बड़का दाई, कल होरी तसने। आ, या दे, सुता अब। बढ़िया नवा नवा कूलर बिसा हन, उहू लंडा लाइट गोल होगे। चल वो बड़का दाई, कसना भभकत हे घर म रहिबो त, उसना के मर मुरी जाबो। चल, रेंटर म सुते जाबो। या, त हमन के रेंटर कहाँ हे रे? हमन के छानी हे, छानी। अब बाबा, हाँ, वही छानी म सुतबो कहत हवं, ओ दिन कस। कत्ता भभकत हे, घर म नहीं रह सकन। चल रे, चल। रे तो, ओ दिन कस उसनी धमा रेंगबे। नहीं रेंगा, ओ नहीं रेंगा। ओ दिन भूत दिन कन्नर जादी तिकरे रेंग दे रहे। चल, कसना भभकत हे दाई। सुन रे, टूरा एती। का वो चिल्लात हस? अभीचे नींद पड़ गिस मोर। अच्छा, आज फिर से उसनी धमा रेंगबे थोरी। ले ले, गिरबे तो उठा नहीं आवा मैं हा। आज नहीं रेंगा वो, आज मस्त नींद परत हे, एकदम ठंडा ठंडा लागत हे बहिर हा। अब मैं सुतत हा, झन चिल्लाबे। वाह, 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 भारी नींद परत हे। छानी म ठंडा ठंडा हवा आथे। रोज सुतबो भाई ये छानी म। ओ कूलर ला फोकट ले हन। हाँ, काय पानी कस गिरथे? टप टप। हाँ, अरे, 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 तो पानी गिरत हे। ए, बड़का दाई, पानी गिरत हे, देख तो। का हो गे रे? पानी काबर छींचत हस? आवो, आवो, पानी नहीं छींचत हंव, पानी गिरत हे। देख तो, बादल आ गे हे। हाँ, सही म, पानी कहाँ ले आ गे रे अते कन? अभी तो बादल साफ रहिस हे, ए पानी गिरे के चालू हो गे। अभी बने सुते रहेन। अरे गा, गा, घर म सुतबे त भभकथे, अउ ऊपर म सुतबे त पानी गिरत हे। त जाबो, जाबो। तभो ले सुते में पानी गिरत तक।